चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो सहारनपुर मेडुका बाजार। पांडे पटेल नहीं सारा मधु सादा बबुआ न चाटी हाँ हाँ पांडे पटेल नहीं सारा मधु सादा बबुआ न चाटी बनी रखले जोगा के ई सामान सखी रे ओहिरा न खाती बनी रखले जोगा के ई सामान सखी रे ओहिरा न खाती पांडे पटेल नहीं सारा मधु सादा बबुआ न चाटी बनी रखले जोगा के ई सामान सखी रे ओहिरा न खाती बनी रखले जोगा के ई सामान सखी रे ओहिरा न खाती चमारजी भैले लहंगा पर लोहार रे बाली पर भूमिहार पागल बा कजरा पर कोहार रे हाँ चोली पर दीवाना चमारजी भैले लहंगा पर लोहार रे बाली पर भूमिहार पागल बा कजरा पर कोहार रे केहू के नया बही चिखवले बनी पकवान सखी केहू के नया बही चिखवले बनी पकवान सखी बनी रखले जोगा के ई सामान सखी रे ओहिरा न खाती बनी रखले जोगा के ई सामान सखी रे ओहिरा न खाती बनी रखले जोगा के ई सामान सखी रे ओहिरा न खाती चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो सहारनपुर मेडुका बाजार। उहे बनी मोरे भातारा सुन पवन राजा मन में इहे बाटे आसरा इहे बाटे उहे बनी मोरा भातारा सुन पवन राजा मन में इहे बाटे आसरा कहिया पूरा होई हमर सुनया सखी कहिया पूरा होई हमर सुनया रमान सखी बनी रखले जोगा के ई सामान सखी रे ओहिरा न खाती बनी रखले जोगा के ई